ठीक ठीक। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में मां आहियां मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हूअं त सिंध में केतिरा ई मसइला आहिनि, बदअमनी, लाक़ानूनियत, बेरोज़गारी, पाणी जी खोट, तवानाई जो बहिरान, शहरनि ऐं ॻोठनि में गंदगीअ जो आज़ार आहे, त उते वरी सिहत जी सहूलियतनि जी अणाट वेतर माण्हुनि जूं मतियूं मुंझाए छॾियूं आहिनि। थर में हुकूमत जी लापरवाही जे करे पैदा थियल ग़ज़ाई खोट सबबि 260 खां वधीक ॿार अहिड़ा फौत थी विया, त वरी ठटे ऐं सिजावल ज़िले में उरड़ीअ जी वबा फैलिजण जे करे 60 खां वधीक ॿार हिन वक़्त ताईं फौत थी चुका आहिनि। अॼोके प्रोग्राम में सिंध जे इन्हनि मुख़्तलिफ़ इशूज़ ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां सां स्टूडियो में महिमान आहिनि काफ लीग सिंध जा सदर हलीम आदिल शेख साहब। वॾी महिरबानी हलीम साहब, तव्हां प्रोग्राम लाइ टाइम कढियो। हलीम साहब, हूअं त सिंध में केतिरा ई मसइला आहिनि, पर ॻाल्हि कजे अमन अमान जी सूरत हाल जे हवाले सां, त सभ खां पहिरीं सिंध जी राजधानी कराची में दहशतगर्दनि ख़िलाफ़ जेको टारगेटेड ऑपरेशन शुरू कयो वियो आहे, उनखे तव्हां हींअर कीअं था ॾिसो? कहिड़ा दहशतगर्द, कहिड़ो टारगेट, कहिड़ो ऑपरेशन? ठीकु आहे, इन में अल्टीमेटली बेनिफिशरी इन में आहे उहो गवर्नमेंट आहे। उन्हनि वॾा कानून पेपरा रूल्स वूल्स हेॾे होॾे करे अलाए 5 अरब रुपए जा उहो चयो आहे असलो ख़रीद कयो, गाॾियूं ख़रीद कयो। असां चाहियूं था त असांजी पुलिस खे इक्विप्ड कयो वञे। ऐं वीचारा मां सम्झां थो वॾी जानूं ॾींदा आहिनि इहे, ऐं जेको इल्ज़ाम पुलिस खे ॾींदा आहिनि उहो आम पुलिस खे न ॾियणु घुरिजे। असां सुठा बि आहिनि, हर जीअं सियासत में सुठा बि आहिनि, किना बि आहिनि, सहाफ़त में, सियासत में, ब्यूरोक्रेसी में, कमराशाही में, पर कहिड़ो ऑपरेशन, किथां जी टारगेटेड? मां सम्झां थो यस इट इज़ टारगेटेड क्रिमिनल लाइ न आहे। टारगेटेड आहे त कंहिंखे पकड़णो आहे, कंहिंखे न पकड़णो आहे, कहिड़ो असांजो टारगेट आहे, कंहिंखे टारगेट न कयो, कहिड़ो असांजी पार्टी जो आहे, कहिड़ो इत्तेहादियुनि जो आहे, कंहिंजो आहे, कंहिंजो आहे, माना मेरिट त न आहे न। उन जे करे जेकॾहिं इहो टारगेटेड proper targeted for the criminals, targeted for kidnappers, targeted for the ransom collect करण वारा आहिनि, मां सम्झां थो उन्हनि जे ख़िलाफ़ जेकॾहिं ऑपरेशन हुजे हा त कराची में इहो किडनैपिंग और रैंसम घटि थी वञे हा, पर्ची सिस्टम, इहो भत्ता सिस्टम। पर हलीम साहब, पुलिस त केतिरा ई अंग अखर ॼाणाए थी त हेतिरनि दहशतगर्दनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे, उन्हनि खे कोर्टनि में पेश कयो आहे। जेकॾहिं इन तादाद में हज़ारनि जी तादाद में जेके ॿुधाया था वञनि, गिरफ़्तारियूं बि थियनि थियूं, छापा बि लॻनि था, त पोइ बि जेको आहे सो अमन अमान जी सूरत हाल में का बहितरी ॾिसण में नथी अचे। मुख़्तलिफ़ वारदातूं उन ई तरह सां थी रहियूं। मां ॿुधायां डेली ॿुधूं था, हर DIG साहिबान कनि था, हेतिरा पकड़जी विया, हे बि चई छॾियो, हीअ बि मञी वञे, हीअ बि मञी वरितो, तव्हां बि ॾेखारियो त असां बि ॾिसूं था। पर मां हिकिड़ो सुवाल थो पुछणु चाहियां, इहो ॿुधायो त केतिरी किडनैपिंग में कमी आई, केतिरी ने भत्ते में कमी आई, केतिरी किलिंग में कमी आई आहे, ऐं ॿियो केतिरनि जी कन्विक्शन थी आहे? असां कंहिंखे पकड़े ॾेखारणु, भई ठीकु आहे न, पोइ काॾे वियो, काॾे उनजो बैकअप था ॿुधायो, हींअर असांखे ॿुधाइनि। मां चाहियां थो तव्हांजे ऑन दी रिकॉर्ड में हिकिड़ी डिमांड थो कयां त तव्हां ॿुधायो त सेप्टेंबर खां वठी मंथली असां एतिरा माण्हू गिरफ़्तार कया ऐं इन्हनि जो स्टेटस इहा। मां तव्हांखे ॿुधायां, मां बैट थो कयां तव्हां सां, 80% जेके आहिनि उहो वापसि आज़ादु हूंदा, माना 20% जेके हूंदा उहो बि ट्रायल में हूंदा। कन्विक्शन मां सम्झां थो 1% या 0% कन्विक्शन हूंदी। त असांखे ॿुधाइनि त जॾहिं माण्हू ख़बर आहे, मां भली जेको वणेसि कयां, थोरी देरि जी, हाणे उहो ख़्वारी बि न आहे न, हाणे त साम्हूं कपिड़ो था रखनि, कपिड़ो रखे ख़बर बि न आहे, हलीम आदिल कयो, तव्हां कयो, कैमरामैन कयो, कंहिं कयो, ॿियो पार्टी बि नथा ॿुधाइनि। सभु त न आहे न, के मुंहिंजो आहे, को तुंहिंजो आहे, को कंहिंजो आहे, को कंहिंजो आहे। ठीकु आहे, जेकॾहिं तव्हां ख़बर आहे इन में वॾी तबाही जी ज़िम्मेवार नंबर 1 त वीचारो पुलिस बि छा करे, गवाह छा करे, गवाह खे विटनेस प्रोटेक्शन जो लाइ बिल जो थियो छा थियो, छा न थियो, गवाही खे ॾींदो हुन मारे छॾींदा। हिकिड़ो साफ़ियो TV चैनल जो हुन में अलाए 15-20 माण्हू मारे छॾिया हुन में। गवाहनि खे को प्रोटेक्शन न आहे, गवाही छो ॾियनि? गवाह जेकॾहिं को मिसकिन वीचारो ॾेई बि छॾे थो, उनखे मां तव्हांखे छा ॿुधायां त उनखे मुलज़िम वांगुरु ट्रीट कयो पियो वञे। उनखे त मोबाइल खणी जे सूबेदार मोटरसाइकिल ते वञी घर ते वञी उनखे नोटिस ॾींदा त चवंदीसीं सभिनि जे पाड़े में कोई अची वञे, चवंदे न त पुलिस अची वई आहे, मां चवंदुसि पुलिस अची वई आहे। ॻाल्हि इहा, माण्हू गवाही नथा ॾियनि, गवाही न ॾियनि नथा, प्रोसिक्यूशन वीक आहे, पोइ पाण कोई केस कमज़ोर करे छॾींदा आहिनि। पंहिंजो इन्हनि खे पकड़ियो, उहे पैसा बि रखियल आहिनि न, एतिरा रखियल, एतिरा उहो त मिली वेंदा आहिनि, पर पुछो बाबा उनखे सज़ा थी कोन थी, कन्विक्शन 0 आहे। ऐं असां सम्झूं था त उहो कराची ऑपरेशन आहे, त इन में छो न आहे ऑपरेशन जैकोबाद में, छो न आहे शिकारपुर में, छो न आहे लड़काणे में? इन करे न आहे। ऐं मतिलबु उते बि त आहे न किडनैपिंग 6 बजे खां पोइ निकिरे नथो सघे, नींगरियूं, छोकिरियूं, छोकिरा, बिज़नेसमैन, डॉक्टर्स, माना को महफ़ूज़ कोन्हे। पंहिंजे घरनि खां ॿाहिरि ॻोठ खां शहर थी नथा वञी सघनि, को बीमार थी वञे उनखे डॉक्टर ॾे नथा वञी सघनि, त रस्ते में खॼी वेंदासीं। जंगल आहे छा?
मां जेकॾहिं इहे चाहिनि पाण चाहिनि पर छो चाहिनि ॻाल्हि इहा अॼुकल्ह सियासत हली वई आहे टोटल ॿध छोड़ जी अॻु में हूंदी त ॾिसंदा सियासत में वाह कमु कयो न कयो नालियूं ठहियूं रस्ता ठहिया रोड ठहिया पाणी मिलियो स्कूल मिलियो डिस्पेंसरी मिली कुझु न आहे अॼुकल्ह ॿध छोड़ आहे ॿध छोड़ केरु कंदो जेकॾहिं ईमानदार को ऑफिसर हूंदो त उहो कमदार न हूंदो ॾिसो न बशीर मेमन साहब वीचारो ख़्वार पियो थियो हुनखे अलाए छा करे छॾियो आहे कुझु हाणे इन्हनि पंहिंजा कमदार डिस्ट्रिक्ट्स में रखे छॾिया आहिनि इन करे उहे जंहिं हुननि खे रखायो आहे पोस्ट ॾिनी आहे उनखे उहो ख़ुशि कयो वेठो आहे पर हलीम साहब इहो बि चयो थो वञे त कराची 2 करोड़ आबादी जो शहर आहे मुख़्तलिफ़ दाख़िली ख़ारिजी रस्ता आहिनि धारियुनि जी बि जेका यलगार सिंध में घणी थी वई आहे त इन करे बि कंट्रोल नथो करे सघिजे वसीला कोन्हनि के धारियुनि खे केरु कंट्रोल कंदो किथां था अचनि धारिया हेलीकॉप्टर था अचनि धारिया समंदर ते था अचनि धारिया टूल प्लाज़ा खां ईंदा सुपर हाईवे खां धारिया ईंदा ट्रेन ते ईंदा धारिया ईंदा हितां तव्हांजे घगर फाटक खां ईंदा धारिया ईंदा हबचौकी खां ईंदा ॿियो किथां ईंदा समुंड के ज़रिए सिक्योरिटी आहे चेक एंड बैलेंस छो नथा करे सघनि छो नथा करे सघनि इहो छा कंदा इहो वञी वीचारो जेको हितां निकिरंदो को वीचारो पंहिंजी कार काए थो निकिरे को 0 मीटर गाॾी काए थो निकिरे हितां हुनखे ज़लील करणु शुरू कंदा मलिर कैंट जे साम्हूं बीठा हूंदा ट्रैफिक वारा सभिनी खां पहिरीं मिसकिन निकितो आहे की वीचारे गाॾी भाई मां जेनवन इशूज़ थो ॿुधायां तव्हांखे मतिलबु भली ॿिए पासे को शहज़ो ट्रक में बम जो ट्रक खणी वञी चौधरी असलम खे शहीद करे ॾे उनखे रोकींदा को नई गाॾी नज़र अचे कुते वांगुरु हुनखे पइजी ईंदा उन वीचारे जा जेको हूंदो खीसे में हुनखे कढंदा उहो अप्लाइड फॉर निकिरंदो पहिरीं सुरनि में निकिरंदो पोइ वञी टोल प्लाज़ा ते अची वेंदा उते असां पुलिस बीठी आहे सिधी शकल सां नज़र ईंदो आहे असांखे नज़र ईंदी त पुलिस वारा आहिनि शकल सां को शागिर्द आहे को डॉक्टर को बिज़नेसमैन आहे ख़बर आहे बाबा अलाए कंदकोट जो हूंदो हुनखे बीहारींदा लाइसेंस ॾेखार कागज़ ॾेखार इंश्योरेंस ॾेखार हे ॾेखार हो ॾेखार आख़िर में 200 रुपया 300 रुपया वठण लाइ पोइ वञी अॻिते पर इहो ॿुधायो त कहिड़ो मैकेनिज़म आहे त तव्हां चोरियूं थियनि पियूं ट्रैक निकिरनि त चोरियुनि जूं गाॾियूं निकिरनि पियूं त छा तव्हांखे ख़बर आहे तव्हां जेके नंढा रस्ता आहिनि मां न हिकिड़ी हेठी ॻाल्हि न मां देसी ॻाल्हि थो कयां तव्हां वॾी ॻाल्हि नथो कयां ठीकु आहे टूल प्लाज़ा ते त माण्हू बीहारे छॾिया दंबागोट ते बि हिकिड़ी 2 माण्हू बीहारे छॾियो न तव्हां उते बि गाॾी निकिरंदी 2 टे 4 रस्ता एक्स्ट्रा आहिनि चोरियूं गाॾी को नथा पकड़नि असांखे ॿुधाइनि त केतिरियूं गाॾियूं टोल प्लाज़ा ते पकड़ियूं आहिनि जेको वीचारो माण्हू सिंध लाइ निकिरे थो उनखे ज़लील करे मारनि था कराची मां निकिरंदे विकिरे जॾहिं हैदराबाद क्रॉस कंदो कुझु साह पटींदो त मुंहिंजी बचत थी आहे हितां केरु ऐं सभु इज़त वारे माण्हुनि खे आम वीचारा पंहिंजी गाॾियुनि ते वेंदा पंहिंजे ॿारनि सां वेंदा फैमिलियुनि सां वेंदा उनखे ज़लील करे वेठा आहिनि जेके अचण वारा आहिनि उन्हनि में बि चोर टोल प्लाज़ा ते कोई ख़बर आहे बाबा रेंजर्स बीठी आहे पुलिस बीठी आहे उन्हनि जे लाइ 2 टे 4 चोर रस्ता आहिनि सभिनी खे ख़बर हूंदी आहे असां लोकल आहियूं मलीर जा असांखे बि ख़बर आहे उन चोर रस्तनि ते चेकअप रखियो आहे घणा लॻंदा माण्हू 8 चौकियूं जे रस्ता चोर रस्ता हुजनि 8 ते तव्हां 4 माण्हू बि रखियो माना 100 माण्हू जेकॾहिं 100 जेके लाइननि में वेठा आहिनि जेके मिनिस्टरनि जी प्रोटोकॉल में हलनि था 100-150 माण्हू तव्हां इन्हनि जे एंट्रीज़ पॉइंट्स आहिनि पर हुजनि को माण्हू हुजनि माना को ईमानदार हुजनि उते तव्हां रखी छॾियो इहो तव्हांजो रुकिजी वञे तव्हां ॾेखाव लाइ टोल प्लाज़ा ते विहारे छॾिया आहिनि ऐं उहो रुॻो माण्हुनि खे तंग करण लाइ त किथे चोरी रुकंदी किथे इहे धारिया रुकंदा किथे इहो जेको बम जो सामान कराची में बम अचनि था किथां था अचनि तव्हां त खणी अचो गाॾी में इहे ट्रकनि में ट्रेलनि में हेॾे होॾे हितां लॻनि था ॻाल्हि इहा आहे त सिस्टम जी ख़राबी आहे हर शइ ठीकु थी सघे थी पर को पॉलिटिकल विल हुजे को असां ख़तमु ठीकु करणु चाहियूं असां पंहिंजी खानापुरी हाणे अचनि था न हाणे मां चाहियां थो तव्हां पंहिंजे हाणे माशाल्लाह तव्हां पंहिंजे चैनल में पंहिंजे रिपोर्टर्स खे चओ क्राइम रिपोर्टर्स खे जॾहिं को पुलिस ऑफिसर प्रेस कॉन्फ्रेंस करे उनखे ॿुधायो जी उन रिकॉर्ड रखनि जेसिताईं तव्हां हिन महिल हे कई लास्ट में हे की उहे माण्हू किथे आहिनि मां ॿुधायां अधु खां वधीक जेके आहिनि वरी अॻु उहे त हूंदा जेके ॿीहर गिरफ़्तार कया हूंदा उहो छुटी आज़ादु कई किथे कार्टूनूं वाटूनूं पाए मज़े सां घुमंदा फिरंदा पर हलीम साहब 3 आला सतही गॾिजाणी थी चुकियूं आहिनि अमन अमान जे हवाले सां सॼी सिंध जे अमन अमान जे हवाले सां कराची में टारगेट ऑपरेशन जे हवाले सां ॾोहारियुनि ख़िलाफ़ जेको हले पियो पर उन जे बावजूदि इहा ॻाल्हि साम्हूं आई आहे त सियासी मुदाख़लत आहे DG रेंजर्स जो इहो बयानु आहे त सियासी दबाव आहे जेकॾहिं फुल फ्री हैंड न ॾिनो वेंदो या ईमानदार ऑफिसर जेके मेरिट जी बुनियाद ते मुक़ररु न कया वेंदा त सूरत में बहितरी कीअं ईंदी शहरनि में दहशतगर्दनि जो राज लॻो पियो आहे त बहिराड़नि में धाड़ेलनि जो आज़ार आहे छो कंदा इंट्रस्ट न आहे न पंहिंजा आहिनि न हिते कराची में त जेके बि दहशतगर्द आहिनि उहे हुक्मराननि जा ॿियो त कंहिंजा कोन्हे न जेके बि चवनि था की मिलिटेंट विंग्स आहिनि कंहिंजा आहिनि इन्हनि जा ई आहिनि न कंहिंजो को गैंग आहे कंहिंजी को पार्टी आहे कंहिंजो को कुझु आहे कंहिंजो को कुझु आहे कंहिंजो को कुझु आहे को बनारस में वेठो आहे त को लियारी में वेठो आहे को मलीर में वेठो आहे त को लालू खेत में वेठो आहे त को शाह फैसल कॉलोनी में वेठो आहे त को कोरंगी में वेठो आहे त को गुलिस्तानी जौहर में वेठो आहे त को सचलकोट में वेठो आहे सभु पंहिंजा आहिनि न हर माना हर माण्हू खे अॼुकल्ह छा आहे जॾहिं इंसान जी ॾिसो छो इहा असां मां पाण खे बि चवां थो
असां जहिड़ा सियासतदान आहिनि न, असां सभु हिकिड़ी बिरादरी जा माण्हू आहियूं। असां कॾहिं उन पार्टी खे ज़रूरत पवंदी आहे इन्हनि जी इन्हनि टेररिस्ट विंग्स जी, जॾहिं उन्हनि जी डिलीवरी घटि थी वेंदी आहे, जॾहिं उहो पब्लिक खे पंहिंजे किरदार सां, पंहिंजे कम सां, पंहिंजे एक्टिविटी सां मुतमइन नथा करे सघनि, पोइ डंडे जे ज़रिए माण्हू खे क़ाबू रखनि था। इन्हनि करे इन्हनि खे अहिड़ा माण्हू खपंदा आहिनि जंहिं वटि बंदूक हुजे, जंहिं वटि क्लाशन हुजे, पिस्टल हुजे, जंहिं वटि 20 पंहिंजा दादागीर हुजनि, जेके उन दबाव में उते माण्हुनि खे रखनि। मां सम्झां थो हिते जेके बि आहिनि उनखे बिल्कुलु DG रेंजर्स सही थो चवे। DG रेंजर्स पर DG रेंजर्स खां पुछिजे न, तव्हां जेके गिरफ़्तारियूं कंदा आहियो उहे बि छा त जेके ॾेखारनि था न, इन में 70% जेको हूंदो आहे, जेके डबल बैरल, इहे पिस्टल, इहे छा तव्हांजो न हूंदो आहे रिपीटर, इहे सभु लाइसेंस वारा हूंदा आहिनि। इहे जेको वॾी डाइनिंग टेबल सजियल हूंदी आहे न, लाइसेंस वारा आहिनि न। लाइसेंस हथियार माण्हू लाइसेंस ॾिनो छो, सरकार ॾिनो आहे उनखे। तव्हां ॾोहारी केतिरा पकड़िया आहिनि तव्हां इहो ॿुधायो। बिल्कुलु माना रेशो जेकी आहे 25% ॾोहारी हूंदा आहिनि, बाक़ी जंहिंजे घर में वञे थो हालात अहिड़ो लॻो पियो आहे, माण्हू मरनि था। लाज़मी ॻाल्हि आहे, उहो चवनि था भली पुलिस ॿधी वञे पर जान था बचायूं। हेॾियूं जॾहिं गदर हुजे, हर माण्हू पंहिंजे घर में को पिस्टल रखंदो आहे। लाइसेंस बि विच दौर में दबा दब ॾिना आहिनि, दबा दब ॾिना आहिनि, लोगो पैसा ॾियो, 20 लाइसेंस, 5 लाइसेंस ॾियनि पिया। हाणे जेकी बि डाइनिंग टेबल सजंदी आहे न, पुलिस जी हुजे, रेंजर्स जी हुजे, मेजॉरिटी इन में असलो हूंदो आहे लाइसेंस वारो। ऐं लाइसेंस वारो असलो जॾहिं हूंदो आहे, उहो असां तव्हांखे ॾिसी मुतमइन थी वेंदा आहियूं। पर असां ॾिसंदा आहियूं, खिल ईंदी आहे, इहो दहशतगर्द किथां खां डबल बैरल इस्तेमालु कंदो, किथां खां चाइना TT इस्तेमालु कंदो, किथां रिपीटर इस्तेमालु कंदो, बसि शो करे। अच्छा ठीकु आहे, उहो हिकिड़ा ई जेके हूंदा आहिनि उनखे शो पीस ठाहिण लाइ, पूरी जीअं सलाद ठाहियो त उन सां बिरयानी रखण लाइ को 2-3 बम शम रखी छॾींदा आहिनि, ख़बर ठही वई। इहा ॻाल्हि न आहे। असांखे ॿुधायो वञे त इन टारगेटेड ऑपरेशन में केतिरा माण्हू गिरफ़्तार थिया, केतिरा कन्विक्ट थिया, केतिरनि खे सज़ा आई, असांखे ॿुधायो वञे। गिरफ़्तारियूं त ॿुधायूं थी वञनि पर सज़ा बि ॿुधाई वञे न। मां तव्हांखे ऑनेस्ट थो चवां न, पुछो तव्हां त तव्हां असांखे ॿुधायो। जेकी जॾहिं बि असांखे ब्रीफिंग ॾिनी वञनि थियूं, उते पुछनि केतिरा तव्हां गिरफ़्तार, पुछनि हिन महीने आहिनि, सितंबर में ॿुधायो, अक्टूबर में ॿुधायो, दिसंबर में ॿुधायो, उन ख़बर पइजी वेंदी। ॿियो त केतिरे लेवल ते विच में कुझु टारगेट किलिंग घटि थी, कुझु घटि थी, पर जेको आहे न उहो भत्तो, उहो घटि, उन में कमी कोन आई आहे। रैंसम में को कमी कोन आई आहे, किडनैपिंग में कमी, उणी बि कॾहिं हेठि कॾहिं मथे। बाक़ी कराची खां वठी जैकबाद ताईं पूरे सिंध में धाड़ियल राज। हलीम साहब, ब्रेक जो वक़्तु है, ब्रेक हम कंटिन्यू करें। नाज़रीन, प्रोग्राम में वक्त है ब्रेक जो, वठूं था ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। हलीम साहब, ॻाल्हि कंदासीं बल्दियाती इदारनि जी कारकर्दगी जे हवाले सां त शहरनि ऐं ॻोठनि में गंदगी जो आज़ार लॻो पियो आहे। किथे बि को इंतज़ाम नथो नज़र अचे। केतिरनि सालनि खां जेके बल्दियाती चूंडूं न थी सघियूं आहिनि। इन्हनि इदारनि जी कारकर्दगी जे हवाले सां मीडिया में मुख़्तलिफ़ ख़बरूं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते रिपोर्ट बि थींदियूं रहनि थियूं। हर टीमों खे तक़रीबन 1.5 करोड़ खां वधीक मिले थो, पर न का डेवलपमेंट नज़र अचे थी ऐं न ई वरी मुलाज़िमनि खे उन्हनि फंड मां जेके आहिनि से पघारूं मिली सघनि थियूं। मां सम्झां थो हिकिड़ो अलमियो आहे असां वटि त जेकॾहिं लोकल गवर्नमेंट इलेक्शन थी वञनि हा, जेकॾहिं थी वञनि, कराए छॾनि हा। असां पंहिंजे वक़्तनि में कराया, नाज़िम हूंदा, डिस्ट्रिक्ट नाज़िम हूंदो, लोकल नाज़िम हूंदो, काउंसलर हूंदो, ठीकु आहे। किथे कमीशनूं वेमिनेशनूं वठंदा, पर कमु थींदा। छा आहे त काउंसलर खे झेलण वारो हुयो माण्हू, किची में वठण वारो हो, नाज़िम पकड़ण वारो हो। ऐं वीचारा इहे नंढा माण्हू जेके हूंदा आहिनि न, इहे धाड़ियल न हूंदा आहिनि, भला हूंदा आहिनि। असां अच्छे काटन वारनि खां इहे वीचारा मिसकिन जेके फटियल गोॾ वारा हूंदा आहिनि, उन सुठा हूंदा आहिनि असांखां। उन में वधीक थोरी असांखां वधीक गरज बि हूंदी आहे। इहो मां सम्झां, इहो मिसकिन बि उन में छा आहे, काउंसलर में आम माण्हू आयो न, उहो वीचारो ग़रीब ग़रीब माण्हू बि अहिड़ा अची विया। जेकॾहिं इहे हुजनि हा त पंहिंजी ॻोठनि जी पंहिंजी मालिकी पाण कनि हा। हाणे छा आहे, कंदकोट जो TMO वेठो आहे मिठी में, मीरपुर ख़ास जो वेठो आहे, ऐं उहो वेंदो आहे वीज़े ते, वियो आहे चंद अरसे लाइ। उते जेके पैसा वेंदा उन में पघारूं कढंदा। ऐं उते बि हिकिड़ो ज़ुल्म थियो आहे त जेके वीचारा इन्हनि लास्ट गवर्नमेंट में पंहिंजी नौकरियूं ॾिनियूं, उन्हनि TMA जे मुलाज़िमनि खे पघारूं नथा ॾियनि। पाण उन्हनि खे नौकरियूं ॾिनियूं, इन्हनि जे हाणे त उन्हनि खे जाली भर्तियूं कोठियो थो वञे। जाली कंहिं ॾिनी आहे? जाली हिते जॉइनिंग कंहिं ॾिनी आहे? एतिरी बि जाली हुई, तव्हां अंधा हुयो त जॉइनिंग कंहिं ॾिनी आहे? कोई चेंज त कोन थी आहे न।
त अॻु में को बुश जी हुकूमत हाणे ओबामा जी हुकूमत अची वई आहे। साईं कामिल छा वेठो आहे, पाण सगोरो वेठो आहे, इन जा माण्हू आहिनि, उहे ब्यूरोक्रेट्स आहिनि, उहे सभु उहे वेठा आहिनि, सॼो सिस्टम उहो आहे। त मुंहिंजो मतिलबु आहे त तव्हां उन्हनि खे जेकॾहिं जाली आहिनि त छो जॉइनिंग ॾिनी? मां सम्झां थो उन्हनि खे छॾियो जिन्हनि जॉइनिंग ॾिनी आहे। ठीकु आहे जी, कूड़े साइंस सां मां करे छॾियो कंहिंखे, पर हुन महिल जंहिं माण्हू जंहिं ऑफिसर जॉइनिंग ॾिनी आहे उन्हनि सभिनी खे जेल में विझोसि तव्हां। इन्हनि मिसकिननि सां ॾिसो, कंहिं पंहिंजी ज़ाल जा ज़ेवर खपाया, कंहिं पंहिंजी भेण जा ज़ेवर खपाया, कंहिं वीचारे घर जो सॼो सामान खपाए छॾियो। असां वटि अहिड़ो केस बि आहे, हिकिड़ो इख़लाक़ चारण ॿुधायां, उनजो हिकिड़ो गुर्दो हिकिड़ो ॾेई छॾियो, उनजी 5-6 लख रुपया गॾु करे मिनिस्टर जे PS लास्ट गवर्नमेंट में उनखे पैसा वरिता। हाणे उहो ज़िंदगी मौत जी कर्शमात में अक्सर हूंदो आहे, पैसा बि न हूंदा आहिनि। अहिड़ा बि ज़ुल्म सां पंहिंजे अखियुनि सां दादू जो केस आहे हिकिड़ो असां ॾिठो। ॻाल्हि इहा आहे त हिकिड़ो त पघारूं कढी, इहो त हिकिड़ो इशू थियो त माना इहो ज़्यादती थिए थी। मां बिल्कुलु चवां थो जेके TMA जा मुलाज़िम आहिनि उन्हनि खे पघार ॾियणु घुरिजे ऐं उन्हनि खे तव्हां ॿधो जिन्हनि हिनखे जॉइनिंग ॾिनी। ॿियो, पघार वञे थी, पघारूं कढी पैसा वञनि था, उन विरहाए था छॾनि। उन में MPA साहिब खे मिलंदो, उन में MNA साहिब खे मिलंदो, उन में जेके बि आहिनि चङा माण्हू मिलंदो, उन में उहिदेदारनि खे मिलंदो। तंहिं करे त शहर खंडरा थी आहिनि, तंहिं करे शायदि उहो सॼो मुंहिंजे दड़ो जो नज़ारो पेश था कनि। नालियूं न आहिनि, रोड न आहिनि, रस्ता न आहिनि, गटर में अक्सर ॿारड़ा किरियूं वञनि, गंदगी सां वधि मच्छरनि जे करे कॾहिं डेंगी अची वञे, त मलेरिया अची वञे, कॾहिं डायरिया अची वञे, ख़ैरपुर सॼे पट्टी में डायरिया अची वञे, किथे उरड़ी अची वञे। इहे बीमारियूं सभु उनजे करे शहर लॻे ई नथो त हीउ उहो शहर आहिनि जिथे एतिरो पैसो वेंदो आहे। मां सम्झां हिस्ट्री में हिननि जी ऑडिट बि कोन थींदो न, हिननि जो ऑडिट बि कोन थींदो आहे, ऑडिट जी गुंजाइश ई न आहे। जेकॾहिं लोकल गवर्नमेंट इलेक्शन थियल हुजनि हा, अॼु लोकल नुमाइंदे ॾिसो न, ॻाल्हि इहा, जेकॾहिं चोरी कनि हा त पाण कनि हा न, त उनखे झलण वारा ई पाण हुजनि हा। मां सम्झां थो त इहे जेके आहिनि लोकल गवर्नमेंट इलेक्शन न थियण जे करे अॼु जेको वेंदो आहे TMA, अच्छा वधीक बि नथा रखनि, महीनो 2 महीना 3 महीने में वियो, 2 महीना त वधीक आहे, वियो बाबा तूं पंहिंजी कढी पर उनखां अलावा हलीम साहब मुख़्तलिफ़ वक़्तनि ते करोड़नि जूं जेके आहिनि से घपलनि या करप्शन जूं जेके ख़बरूं पिणु मीडिया में रिपोर्ट थियनि थियूं। ताज़ो सिंधड़ी में 5 करोड़ जे हवाले सां हिकिड़ो पैसनि जे घपले जे हवाले सां ख़बर रिपोर्ट थी, जंहिंमें कुझु गिरफ़्तारी बि थियूं ऐं कराची मां पिणु 3.5 करोड़ रुपया कढाया विया हुआ, जेके जंहिं बैंक ऑफिसर जी मिली भगत सां कढाया विया, उनखे कुझु वक़्त अॻु में मुबैना तौर ते क़तल बि कयो वियो हो। इन तरह जूं ख़बरूं रिपोर्ट थियनि थियूं, पोइ बि सरकार इन ते ध्यानु नथी ॾिए, को एक्शन नथी वठे। त एतिरनि करोड़नि जी जेका ॾे वठि थिए थी, करप्शन थिए थी, हेरा फेरी थिए थी पैसनि में, आवाम जो पैसो आहे जेको आवाम जी डेवलपमेंट ते ख़र्च नथो थिए। इहा नई ॻाल्हि आहे, इहो नई ॻाल्हि त न आहे न सरकार लाइ। उहो त को रिपोर्ट थी वई, मिड़ई कंहिंजो को जोड़ो हूंदो त कंहिं तव्हांजे नुमाइंदे सां या कंहिं रिपोर्टर सां हूंदो, इहो त सरकार खे त ख़बर आहे न। सरकार, मां ॿुधायां, सरकार खे वरी वॾी पावर हूंदी आहे। जेकॾहिं सरकार न चाहे, इन जा वॾा हिते कराची वेठल न चाहिनि, त TMA जे पीउ खे बि पावर न आहे त हू पंहिंजो पैसा जेके आहिनि उहो माण्हुनि जी अवामी मसइला, अवामी पैसा आहिनि। पैसा ॿियो ॿुधायां साईं, इहे पैसा तव्हांजा आहिनि। मां पंहिंजे सिंधी भाइरनि खे चवां थो, इहे TMA में जेको धाड़ो थो लॻे, इहे तव्हांजा पैसा आहिनि, तव्हांजे टैक्स जा पैसा आहिनि, तव्हांजा पैसा आहिनि। इहे जेके वेठा आहिनि TMOs, इहे तव्हांजा मुलाज़िम आहिनि। इहो को न आहिनि त इहो खाई वञनि, तव्हां पंहिंजे पैसनि खे बचायो, इहे मालिकी कनि वञी, उहो वञी पैसा विराए छॾनि। छा गवर्नमेंट खे ख़बर न आहे? कंहिंखे MP, अच्छा अॻु में छा हूंदो, जॾहिं को नाज़िम हूंदा आहे, कोई सिस्टम हूंदो, ऑफिसर ई हूंदा भली, उन में शिकायत MPA कंदो, MNA कंदो त हीअ स्कीम सही न थी, हिन में मिटी न पई, हिन में सीमेंट न पियो, हिन में हे न पियो। हाणे त उनखे शेयर ॿधल आहे, थड़ में साईं नई नई गाॾियूं वठी ॾिनियूं आहिनि TMA वारनि। छा अचरे में ख़बर पए लाइ किथे माना MPAs खे गाॾियूं वठी ॾिनियूं आहिनि। अला जिथे मां रोल थोरो पेर में चवंदा चक्री आहे, मां कॾहिं किथे कॾहिं किथे कॾहिं किथे। माण्हू जेकी ॻाल्हियूं ॿुधनि था, होश फिरियो थो वञे। त ईअं बि असांजो लोकल गवर्नमेंट सिस्टम, मां सम्झां असांजी सिटीज़ तबाह थी विया आहिनि ऐं उहो सूंहुं ख़ूबसूरती असांजी आहिस्ता आहिस्ता, जेकॾहिं इहो सिस्टम रहियो, इलेक्शन न थियो, त अञा वेतर तबाही थींदी ऐं इन जो ज़िम्मेवार ॿियो केरु न हूंदो, न को मीडिया हूंदो, न को अपोज़िशन पार्टीज़ हूंदियूं, न को सिविल सोसाइटी हूंदी, न को ॻोठाणा हूंदा। इन जो ज़िम्मेवार पाण हुकूमत हूंदी। ऐं मां सम्झां थो त पीपल पार्टी खे इहा सोचणु घुरिजे त इहे हिन जा पंज आहिनि, इन्हनि जे वोटनि सां इहे खटी था अचनि। 1970 खां इहे अचनि था, इन्हनि BB जे सदके में ई तव्हां गवर्नमेंट मिलियूं आहिनि। इन्हनि मिसकिननि सां इन्हनि जा ॿार गटरनि में घिरी था वञनि, इहे ॿार इहे डेंगी स्प्रे न थियण जे करे मरी था वञनि। नंढड़ी ॻाल्हि ॿुधायां, 3 ॾींहं थिया आहिनि, मेमनगोठ में हिकिड़ो फैक्ट्री में उहो धमाके, पटाखे वारी फैक्ट्री, उहो बि छो हुई, उन में धमाको थियो, उहो छिति किरी वई, 4 ॿार थॾे ते भरी आहे। 6 कलाकनि जे दौरान, 6 लॻी 40 मिंट ते थियो, राति 12 बजे ताईं
SP ऐं DSP ऐं SHO त मौजूदु हुयो, उनखे हिकिड़ो माण्हू उते कोन हो जेको शिकिल ॾेखारे अची उहे के ग़रीब मिसकिन में मलीर जेके मिसकिन जी ज़मीन ते कब्ज़ो करणु हुजे न, सही फ़ौज अची वञे, ऑफिसरनि जी फ़ौज, मशीनरियूं, अलाए छा छा एंटी एनक्रोचमेंट, लॻे त जीअं को हमिलो थिए पियो इंडिया ते। उन ॾींहुं हिकिड़ी एक्सकेवेटर कोन्हे, राति 10:30 मां 2 दफ़ा कमिश्नर साहिब खे फ़ोन कयो, शोएब सिद्दीकी साहिब खे, मां पोइ राति 10 बजे अशफाक मल्हार साहिब खे पाण फ़ोन कयो, उन गाॾियूं कढियूं त गाॾी बि 12 बजे पहुतियूं, ॻोठाणनि पंहिंजे हथनि सां ॿारड़े जी लाश कढी आहे। ऐं को असां मेट्रोपोलिटन सिटी चवंदा आहियूं, असां जॾहिं पंहिंजी हूंदी आहे असां चवंदा बाबा मलीर बलीर सभु ॻोठ डिस्ट्रिक्ट काउंसिल ख़तमु कयो, सिटी में आयो, त किथे कहिड़ी सिटी में आहियूं असां, गाॾी लोकल गवर्नमेंट आहे न, चाहे इदारो, माना हिकिड़ी रेस्क्यू जी को गाॾी कोन पहुती, पाण वीचारनि पहिरीं पुलिस वारा हुया, पोइ ॻोठाणा हुया, उन्हनि लाशूं वञी कढी मोकिलियूं, ऐं ॿिए ॾींहं ताईं बि ऑफिसर नालो उहे सही मुख़्तियार कार, असिस्टेंट मुख़्तियार कार, हे वॾी जेकी सॼी लाइन आहे, ज़मीननि जे कढ हूंदा आहिनि, सॼो ॾींहुं ज़मीननि जे कढ रोल ज़मीन कोरनि जे, हाणे इहो गवर्नमेंट जो कमु आहे न, सरकार जा नुमाइंदा केरु आहिनि, पुलिस न आहे, सरकार जा नुमाइंदा हे हूंदा आहिनि। को हिन महिल ताईं मिसकिन जो ॿारड़ो मरी वियो, हिकिड़ो रुपयो कोन मिलियो आहे, मिसकिन 2 रुपए स्कूल वेंदा, स्कूल खां पोइ हिकिड़ो 8 सालनि जो ॿारड़ो ज़ाहिद स्कूल वेंदो आहे, जीअं वापसि अची मां ज़ख़्मी थियो, भाउ मरी वियो रेहान, अल्ताफ़ हुसैन, चईंसि असां 2000 रुपया मूंखे मिलंदा, 10 रुपया डेली मिलंदा, इन में 2000 रुपया 3000 रुपए जे करे 6 ॿारनि जी 5 ॿारनि हिकिड़े वॾे माण्हू जी जान वई, ऐं हिन महिल ताईं कैम्पनसेशन अनाउंस थी आहे, न कुझु थियो आहे, ख़ुदा न ख़ास्ता वॾे माण्हू खे सुई बि लॻी वञे त दुनिया हेठि मथे थी वेंदी आहे, वॾो माण्हू दाख़िल थियो हॉस्पिटल में त प्राइम मिनिस्टर बि पहुची वियो, ग़रीब मरंदा वञनि, केरु पुछण वारो केरु कोन्हे। हलीम साहब, बारिशनि जो मानसून जो मौसम आहे, जून जुलाई में बारिशूं बि थींदियूं आहिनि, पर इम्कानी हवाले सां असां वटि जेकॾहिं बलदियाती इदारनि जी इहा कारकर्दगी आहे त के वक़्त खां अॻु में उपाउ नथा वरिता वञनि, पोइ जॾहिं शहरनि में सूरत ख़राब थी वञे, एमरजेंसी वारी सूरत थी वञे, ॻोठ पाणी में ॿुॾी था वञनि, उनखां पोइ हाय घोड़ा कई वेंदी आहे। तव्हांजे साम्हूं आहे 2010 में असां वटि 71 लख माण्हू मुतासिर थिया, 2011 में 91 लख, 2012 में 35 लख, 2013 में 15 लख, जेके इहे दरिया जे कचे वारो बोॾ आयो, ऐं उन सां गॾु कराची में जेको ही सादी टाउन, इहे असांजो भिटाई आबाद, ऐं ॿिया जेके प्रेम विलास, जौहर जा इलाइक़ा जेके ॿुॾी आहे, मां सम्झां थो त शहर कराची खां वठी तव्हां जैकोबाद ताईं वञो, को स्पेशल अरेंजमेंट्स न आहिनि, उते जो उते असांजा शहर बीठा आहिनि, उते न को नाला साफ़ कया आहिनि, न को ड्रेनेज साफ़ कई आहे, न को शहरनि में सफ़ाई थी आहे, न को उन लाइ को प्रॉपर प्रीएम्पशन कई आहे, न को डिज़ास्टर मैनेजमेंट वारनि को सुठो कमु कयो आहे। उते जिथे असां माना 4 साल खां हले पियो, वरी ख़ुदा न ख़ास्ता बोर ईंदो, माण्हू मरंदा, इहो पिया वञे, उन्हनि खे सामान सप्लाई में लॻी वेंदा, पर मां जहिड़े तरीक़े सां मां ॿुधायां, जॾहिं बोर्ड ईंदो आहे, हीउ लोकल गवर्नमेंट जेको असां TMS वारे इररिलेवेंट थी वेंदा आहिनि, इहे सुठा पिया हूंदा आहिनि, इन लॻनि था रुॻो हाणे उन वक़्त में सॼो किसो DC जे करे विझी छॾींदा आहिनि। DC बाबा हर मर्द जो इलाज DC आहे, हुनजा 4 AC आहिनि, हुनजा 4 मुख़्तार कार आहिनि। मां सम्झां थो हिन वक़्तु जेकी शहरनि जी सूरत हाल पंहिंजी अखियुनि सां ॾिसां थो, असांखे लॻे थो त इन तरीक़े सां बि जेको असांजे म्यूनिसिपल सिस्टम में बि, ऐं ॿियो इरीगेशन वारनि बि मां सम्झां थो एतिरा अरेंजमेंट्स न कया आहिनि, ऐं उहो साॻी ॻाल्हि आहे, ख़ुदा न ख़ास्ता मींहुं अची वियो, पाणी किथे बीह वियो, शहर लोड शेडिंग पई आहे, डीज़ल जा पंप हलाईंदो केरु कोन, बिजली आहे कोन, ख़ुदा न ख़ास्ता माण्हू किथे बिॾियो त ॿुॾो ई रहंदो, उन लाइ को अरेंजमेंट न आहे। हलीम साहब, सिंध में हिकिड़ो ॿियो वॾो मसइलो लोड शेडिंग जो आहे, जेका कलाकनि जा कलाक कई वञे थी, तवानाई जो वाक़ई बहिरान आहे, पर जेकॾहिं ॾिठो वञे लोड शेडिंग जो जेको टाइम मुक़ररु आहे, उन टाइम ते ई लोड शेडिंग कई वञे, उनखां पोइ बिजली बंदि न कई वञे, तव्हां सम्झो था त अवाम कुझु सुख जो साह खणंदो, छो त जेकॾहिं कलाकनि जा कलाक बिजली हली थी वञे, 15 खां 18 कलाक, त माण्हुनि जो जेको आहे सो कारोबार मुतासिर थिए थो, माण्हू अॻे ई असां वटि गुरबत घणी आहे, बेरोज़गारी घणी आहे। ॾिसो, मां हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त लोड शेडिंग मैनेज केरु कंदो, फेडरल गवर्नमेंट लाइ हिकिड़ी 2 मिनट सां चवां त माना पाण मिसमैनेज सिस्टम आहे हुनजो, उहो लोड शेडिंग मिसमैनेज कयो आहे, दहशतगर्दी खे मिसमैनेज कयो आहे, कंहिं कमु करणु सिधो कोन कयो, स्पेशली उहो असांजो सुल्तान राही ते पहुची थो वञे, आबिद शेर अली वञी सिंध जे ख़िलाफ़ु कमु करे, नारा हणी, ॻाल्हियूं करे, असांखे माण्हुनि खे ॿधराए करे हलियो थो वञे। मां सम्झां थो इन्हनि जी का शइ सिधी कोन्हे, ऐं इन लोड शेडिंग जे हिकिड़ो ॾिसो न, ईंदी घटि आहे, कीअं मैनेज थींदो, माना किथे किथे क़िस्मत सां को नज़र अचे थी, 8-8 कलाक नथी हुजे, वरी कलाक थी अचे, वरी 4 कलाक न, मां त रहियो आहे न, मिठी में लाइट न हूंदी, 2 कलाक आई, 6 कलाक वई, अधु कलाक आई, 3 कलाक वई, ॻाल्हि इहा त हीउ हिकिड़ो वॾो मैनेजमेंट जो इशू आहे। इनखे मां सम्झां थो सिंध गवर्नमेंट खे गवर्नमेंट लेवल ते बाक़ाइदा
जीअं त दोस्त आहिनि न, असां वटि हाणे पीपल्स पार्टी ऐं PML आहिनि त हिकु आहिनि न, ए टीम बी टीम ठहियल आहिनि हिक ॿिए जी। ॻाल्हि इहा हाणे भाई भाई आहिनि पाण में त वञी ठहनि ऐं पाण खे लोड शेडिंग जो बि लाइनअप कराए छॾीनि। ऐं जे ॾिसो पंहिंजी ॿियो असां वटि अलाए छा थियो आहे, जॾहिं असां हूंदो आहे की जी जमहूरियत खे ख़तरो आहे, मिसाल जी ॻाल्हि आहे, साईं पीपल पार्टी बीह रहंदी आहे, कोन किरण ॾींदासीं, सुठी ॻाल्हि, जमहूरियत रहणु घुरिजे, सपोर्ट कर, पर अपोज़िशन आहे पीपल पार्टी, इन्हनि खे अपोज़िशन करणु घुरिजे। अपोज़िशन मीन्स आवाम जी आवाज़ अपोज़िशन हूंदी आहे। ॿिए पासे हू चवनि था असीं उरड़ी जी असां वटि वैक्सीन कोन्हे, MMR फेडरल गवर्नमेंट नथी ॾे, पोलियो जी वैक्सीन फेडरल गवर्नमेंट नथी ॾे, उन में चवनि था फेडरल गवर्नमेंट नथी ॾे, असां छा कयूं? उन में ॻाल्हाए वठो, लोड शेडिंग जो इशू आहे, ॻाल्हाए वठो। अब शेयर अली सां तव्हां पंहिंजो हिक ॿिए जा बयानबाज़ी थी पाण ठही था वञो, लेकिन आम माण्हू जेको उन में बिजली न आहे, ॾिसो बिजली पर हलीम साहब बिजली जेकॾहिं न आहे त उन सां पाणी जी शदीद खोट पैदा थिए थी। कराची में ॾिसो त केतिरो पाणी जो बहिरान आहे, सिंध जे ॿियनि शहरनि में ॿियनि ॻोठनि में बि इहा ई सूरत हाल आहे त पाणी जी बि खोट थिए थी। हिकिड़ो बिजली कोन्हे, ॿियो जेकॾहिं पाणी कोन्हे त वितर आवाम जेको आहे सो ॿिटे आज़ार में अची वियो। जेकॾहिं कुदरत जो निज़ाम आहे, शायदि अलाह साईं ख़बर हुई त असां जहिड़ी क़ौम बि ईंदी त हुन हवा जेको आहे हिननि जे कंट्रोल में न रखी। जेकॾहिं ख़ुदा न ख़ासिता हवा बि हुक्मरान जे कंट्रोल, हाणे ॾिसो न वही माना पाणी जेको हो उहो बि हुक्मरान जे कंट्रोल में वियो त मिसमैनेज थी वियो। असां वटि पीअण जो पाणी कोन्हे, थर में टांका ख़ाली, खूह ख़ाली, पाणी ब्रेकेज, फ्लोराइड, माण्हू मरनि पिया। ॿिए पासे असां छा कयो त सजावल में ठठे में गंदे पाणी जो वापराइण जेको थिए पियो, कराची जा 2 करोड़ 3 लख माण्हू जेके ठठो सजावल कराची आहे उहो गंदो पाणी पीअनि था। इहो त हवा कुदरत जो करिणो आहे त हवा रब साईं पंहिंजे हथ में रखी न त हीअ मैनेज कंदा त हवा में लोड शेडिंग कंदा ऐं माण्हू माना मरी वञनि हा। ॻाल्हि इहा आहे त किथे बि हिन जो लोड शेडिंग जे करे पाणी जो मसइलो आहे, त भई वॾो सूरड़ी जे वैक्सीन जो मसइलो, माना घणा मसइला अहिड़ा आहिनि। ॾिसो इहो न आहे, मां टे ॾींहं विस हाणे तव्हांखे मां ॿुधायो जेको हिकिड़ो ॿारड़ो हुजे, उन शदीद ज़ख़्मी हुजे, उन वटि बिजली न हुजे थी, मां हुनजी पखो पई हुनखे ॾे ऐं वीचारे मखियूं हुनजे बदन ते हुजनि। मां सोचां पियो त असां जेकॾहिं इहो सोचूं, इहे इख़्तियारियूं जिन्हनि जे हथ में बिजली ॾियणु आहे, जिन जे पाणी ॾियणु आहे, जेके सोचूं त ख़ुदा न ख़ासि इहा हाल जे असांजे घर में हुजे, असांजे ॿार सां हुजे त छा बीतंदी। मां सम्झां थो बिजली बि अची सघे थी, पाणी बि अची सघे। हलीम साहब हिकिड़ो वॾो इशू असां वटि सिहत जी सहूलियतनि जी अणाट बि आहे। जेकॾहिं ॻाल्हि कजे कुझु वक़्तु अॻु में जी थर में जेको ग़ज़ाई खोट जे करे 260 खां वधीक ॿार रिपोर्ट थिया त फ़ौत थी चुका आहिनि। पर हाणे वरी ताज़ो जेका उरड़ी जी वबा फैली आहे ठठे सिजावल ज़िले में, 60 खां वधीक हिते बि ॿार जेके आहिनि से मीडिया जे ज़रिए रिपोर्ट थिया आहिनि त फ़ौत थी विया आहिनि। छो जॾहिं असां वटि सरकार वक़्तसर उपा नथी वठे, जॾहिं इन तरह जी वबा फैलिजे थी, ख़बरूं रिपोर्ट थियनि थियूं, पर सूरत हाल जॾहिं कंट्रोल खां ॿाहिरि थी वञे त पोइ उन ते जेको आहे सो ध्यानु ॾिनो थो वञे। कंट्रोल खां ॿाहिरि बि जेकॾहिं जॾहिं मीडिया चवंदी आहे न, पोइ ई हिनखे चवंदा आहिनि त कंट्रोल खां ॿाहिरि थी आहे। ॾिसो जीअं त थर जो इशू आहे, थर खे असां घणो ॻाल्हाए चुका आहियूं, मिसमैनेज थियल जेको बि ठीकु आहे, उहा पुराणी ॻाल्हि थी वई। पर हाणे बि पर असांखे उन इशू मां सबक़ त सिखणु घुरिजे। सिखिया न आहियूं न। हाणे बि तव्हांखे ॿुधायां, हिन हफ़्ते में 7 ॿारड़ा थर में फ़ौत थिया आहिनि। हिन ॿ ॾींहं अॻु जी रिपोर्ट आहे, 41 ॿारड़ा हुया हिन में मिठी हॉस्पिटल में ऐं 25 ॿारड़ा हुया छाछरे जे हॉस्पिटल में। छो एडमिट हुया? उनखे अलावा ऐलान थियो फेडरल गवर्नमेंट तरफ़ां, प्राइम मिनिस्टर पाण आयो या 1 अरब रुपया ॾींदासीं, 50 करोड़ त अची वियो BISP में, BISP में, बकिया 50 करोड़ काॾे वियो। ऐलान थिया त बेनज़ीर दस्तरखान लॻंदा, दस्तरखान को हिकिड़ो बि दस्तरखान लॻो? मां पुछां थो तव्हां सां बि, हिकिड़ो बि दस्तरखान जेको ख़ुशबू तव्हां किथां आई आहे? उनखां पोइ त असां डॉक्टर्स पूरा करे छॾिया आहिनि। हिन वक़्तु बि अॼोकी तारीख़ में 130 डॉक्टर थर में पूरा न आहिनि। मां त रुली पिनी आहियां, थी आयुमि हुते। रुगो 2 गुणियूं अन्न जूं ॾियण सां मसइलो हल न आहे। हिकिड़ी गुणी 1500 जी आहे, ॿी गुणी 3000 जी आहे, माना टोटल 3000। हिकिड़ी फैमिली आहे उते 8-10 माण्हुनि जी फैमिली आहे, माना 200-250-300 रुपया ॾेई तव्हां मसइलनि मां जान नथा छॾाए सघो। अॼु बि ॻोठ मुड़ासियूं समेजन जो ॻोठ आहे, हिन में कांटीअ में, उते माना हनीफ़ा नाले की ॿारड़ी हुई, जंहिंजी उमिरि हुई 8 महीना, वज़न हुयो 2 किलो जो। ऐं अहिड़ा इलाही ॿारड़ा उते मिली वेंदा आहिनि। अॼु बि उते डिस्पेंसरी खुलियल हुई, डॉक्टर न हुयो। उन खां पोइ भूरो भील ॻोठ हो, उन में का शइ कोन्हे, रुपए भील में का शइ कोन्हे। समोरिंद में हर घर में हिकिड़ो मरीज़ पियो आहे, उते माना डिस्पेंसरी खुलियूं न आहिनि। पीडियाट्रिशियन जेके हुया, जेके VIP डॉक्टर्स तव्हां कठे कया मिठी हॉस्पिटल में, वरी मिठी उहो ई ऊंधे लॻियल आहे, उहो न को वैक्सीनेटेड ड्यूटियूं नथा कनि, इन तरह जूं ख़बरूं रिपोर्ट थियूं आहिनि। ऐं जेकॾहिं वायरस जी का तशख़ीस न थी सघे, जेकॾहिं मरीज़ ॿारनि खे खणी, जेकॾहिं ग़रीब पीमा आहिनि, ॿारनि खे खणी अस्पताल वञनि था, त उन्हनि खे इहो चयो थो वञे त रुबेला वायरस आहे जेको सम्झ खां ॿाहिरि आहे, या उरड़ी कोन्हे को, जॾहिं त उहो ॿार उन विच में फ़ौत बि थी वञे थो। पहिरीं बसि थर खे कंप्लीट कयां त
मां रिक्वेस्ट कंदुसि त जेके तव्हांजे VIP विज़िट्स जे दौरान जेके डॉक्टर्स उते हुया फौरी तौर ते गवर्नमेंट खे खपे त उन्हनि डॉक्टरनि खे वापसि मोकिले, छाछरे में मोकिले, डीपलो में हिकिड़ो कमु सही थो हले, डीपलो हॉस्पिटल में छाछरे मोकिले, मिठी मोकिले, इस्लामकोट मोकिले। हाणे अञा बि लेडी डॉक्टर कोन्हे, पीडियाट्रिशियन न आहिनि, हॉस्पिटल ख़ाली पिया आहिनि। थर जी सिचुएशन इहा आहे। हाणे मां ॿुधायां असां माना रुॻो अन ॾेई असां विया माण्हू पाणी था घुरनि, पाणी हेठि आहे कोन, मरनि था। असां विया आहियूं, असां हुते पाणी टैंकर खणी वियासीं, शहरनि में भरी अंदरि ॾिनोसीं। ॻाल्हि इहा जिथे वञूं पिया उन जो टांको भरिजी थो वञे, उन लाइ 1.5-2 महीने लाइ उनजो पाणी थी थो वञे, उन लाइ मींहुं अची वियो न। असां वटि त वसाइल न आहिनि न। हिकिड़ो माण्हू आहियां, गवर्नमेंट जेकॾहिं TMS खे चए ऐं चए 2 महीननि लाइ तव्हां इहो जेको शेयर ॾींदा आहियो MPA खे, MNA खे, असांखे ॿियनि खे, इहो शेयर न ॾियो, इन शेयर जो पाणी पघारूं कटे बाक़ी पाणी ॾेई छॾियो। मां सम्झां थो सर में सुख थी सघे थो। टैंकर आहिनि, पाणी आहिनि, पंहिंजियूं गाॾियूं आहिनि फायर ब्रिगेड जूं, पर इहे पाणी ॾेई सघनि था। RO प्लांट्स बि अधु हलनि था, अधु बंदि पिया आहिनि। बाक़ी मां तव्हांजी ॻाल्हि ते अचां त उरड़ी ऐं रुबेला वारो इशू, इन में तक़रीबन 60 न 80 वारा मुंहिंजी किताब में मरी विया आहिनि ऐं 20 आहिनि ठठे में, 60 आहिनि तक़रीबन सजावल में। पर जेको ॿुधंदो हूंदो सरकार असांजी, उहो चवंदा ही ॿई वेही वरी को साज़िश था कनि असांजे ख़िलाफ़। हीअ हिकिड़ी एंकर साहिबा वेठी आहे, ॿियो अची हली मादल अची वियो आहे, इन लाइ मथे में सूरु आहे। असांखे त 16 आहे रिपोर्ट, बाबा 16 जी रिपोर्ट इन आहे। तव्हां ॿुधायो त जेके मरी वञनि था, तव्हां बक़ैनज़म मूंखे शेयर कनि अची, इन लाइ त मां मुनाज़रो करण लाइ बि तयारु आहियां। हीअं इहो मुंहिंजो जहिड़ो 2 सालनि सां हले थो हिननि सां। मां को तादाद मां ॿुधाईंदो आहियां, तादाद जेको कम्यूनिटी ॿुधाईंदी आहे, जेको पुछंदा आहियूं, जेको माण्हुनि सां हीअ ॿुधाईंदा आहिनि, जेको रिपोर्ट लिखी मिलंदी आहे। नंढो मिसाल ॾियां तव्हांखे, ऐं तव्हां बि केरु ॿुधंदो हुजे त भली वञो तव्हां। ॻोठ केट जाखरो, UC किंजर, तालको साकरो, डिस्ट्रिक्ट साकरो, उन में सॉरी सजावल, साकरो न सजावल, UC किंजर, ॻोठ केट जाखरो, तालको सजावल, डिस्ट्रिक्ट सजावल। उते जो हिकिड़ो माण्हू आहे, नौजवान आहे वीचारो, पोरियत ग़रीब, उनजो नालो आहे बिलावल। उनजे 5 सालनि जो पुटु हो राजा। उहो चए थो त मां उनखे बीमार थियो, असां ख़बर उरड़ी थी आहे, मां इनखे डॉक्टर वठी हुयुसि, उनखे चेलाराम तो नालो ॿुधाए, उते वठी हुयुसि, प्राइवेट में इलाजु करायो। जॾहिं मूं वटि पैसा ख़तमु थिए, जेके पिनी वठी हुयुसि, मां सरकारी डॉक्टर वठी, हीअ लास्ट वीक जी ॻाल्हि आहे। मां MS सजावल हॉस्पिटल में वठी हुयुसि, उते उनखे एडमिट न कयो वियो। चई मूंखे राति 8 बजे तड़े छॾियो। बाबा ठीकु आहे तूं वञ। एडमिट नथा कनि त मतां मीडिया ॾे न, बाबा उरड़ी जो केस अची वियो। घर पहुतो आहे राति जो, हिकिड़ो ई ॿार मरी वियो हुनजो। इहो ॿुधायो उनजो हिसाब केरु ॾींदो। ऐं ॿियो सवाल तव्हां सां, हू चवे त सभु ॻोठ वारा चवनि था उरड़ी हुई। तव्हां DG साहब, DHO साहब, तव्हां ॿुधायो छा तव्हां उनजो सैंपल वरितो? सेक्रेटरी साहब तव्हां ॿुधायो तव्हां वटि अहिड़ी जेकी फौतगियूं, माना कंहिंखे बुखार थियो, उरड़ी थी, मरी वियो, उनखे पूरे छॾियो, उनजो रिकॉर्ड तव्हां वटि कीअं आहे? या तव्हां हर केस खे पकड़ींदा आहियो, हर केस ते तव्हां पहुचंदा आहियो, हर केस खे तव्हां सैंपल वठंदा आहियो? इन्हनि वटि जेको एडमिट थियो उहो सैंपल वरितो, इस्लामाबाद वियो, पर जेके वीचारा इहे त इलाज ई नथा कनि न। हाणे मिसाल मां हिकिड़े केस जी तव्हांखे ॾिनी आहे, ऐं मां नालो बि वठां थो, ॻोठ बि ॿुधायां थो, त तव्हां हाणे उनखे त पोस्टमार्टम कराईंदो, छा कराईंदो? तव्हां रुॻो लिमिटेड, तव्हां वटि त माण्हू इलाजु कराइण नथा अचनि। या त पोइ असेंबली में केस पास करायो त बाबा पहिरीं जेकॾहिं उहो ख़ुदा न ख़ासिता उरड़ी में मरंदो, पहिरीं पंहिंजो DSO साहिब जेको हूंदो कोन, उनजे घर वेंदो, DG साहिब जे घर वेंदो, उनखे मुंहुं ॾेखारींदो, उहो बि सैंपल कढंदो, पोइ क़ब्रिस्तान वेंदो। ॻाल्हि इहा आहे त असांजा उरड़ी जा केस हाणे हिकिड़े पासे त उहा उरड़ी में ॿार लाइ मरनि पिया, उन लाइ ट्रीटमेंट लाइ कुझु कोन कयो वियो आहे। माना को स्पेशल टीम्स कोन वियूं आहिनि, आइसोलेशन वार्ड काइम कोन कयो आहे, न को सजावल, न को ठठे में। पहिरीं करिणो छा आहे, जंहिं ॻोठ में वायरस अची वियो आहे, जंहिं ॿार खे वायरस लॻी वियो आहे, उते ट्रीटमेंट थियणो आहे, उते वैक्सीनेशन नाहे थियणी, उते ट्रीटमेंट थियणो आहे। उते उनखे ॿारनि खे उन्हनि खां हटाए आइसोलेट करिणो आहे, उनखे ट्रीटमेंट ॾियणी आहे, उनखे हॉस्पिटल में खणी वञिणो आहे, उन्हनि खे फौरी तौर ते सुठी ग़िज़ा ॾियणी आहे त उहो ठीकु थी वञनि। हाणे वञी इन्हनि खे फंड मिली वियो, वैक्सीनेशन थी वई। पर वैक्सीनेशन जे मां बि ऑन द रिकॉर्ड चवां थो, मूंखे 3 ॾींहं अॻु में वई यकीन हुई, मां पाण पेटिंग बि कई हुई, असां चयो त असां मदद कंदासीं सभिनी जी। मां मलीर में पाण ॻाल्हायो, जेके मां 2 तालका आहिनि असांजा, टाउन गड़ाप ऐं बिन कासिम, मां चयो असां तयारु आहियूं मदद करण लाइ। पर हेठि ॾिठो उन्हनि वीचारनि वटि त वसाइल ई न आहिनि, अलाए फंड आया आहिनि, किथे विया आहिनि। माना डॉक्टर पाण पंहिंजियुनि गाॾियुनि में वेही उन BHUs जे अंदरि वञी कमु हलाइनि पिया। मां पुछां थो त उहे फंड जेके तव्हांखे ट्रांसपोर्टेशन लाइ मिलिया उहे काॾे विया? हाणे BHU में केरु खणी ईंदो? ॾिसो हालात न आहे, हिते वॾा वॾा पंध हूंदा आहिनि, टैक्सियूं माना ॻोठ परे हूंदा आहिनि न। हाणे कंड जंग इन में मैदान में जेकॾहिं ॿार खे प्यारणो हुजे, जॾहिं उहो कीअं वठी अचे दरसाणे चने में, कीअं वठी अचे काठोड़ में, कीअं वठी अचे गडाब में?
उन लाइ त उनखे टैक्सी खपे न, 1000 रुपया। हाणे केरु आहे हिन वक़्त में पंहिंजो 1000 रुपया ॾेई पंहिंजे ॿार ॾे खे वञी उहो टुको लॻाराईंदो? इन्हनि वटि फैसिलिटीज़ आहिनि, इन्हनि वटि फंड्स आहिनि, इन्हनि वटि माना हर शइ। पर मूंखे जेके उनखे लॻो त हीअ मूड में न आहिनि। ऐं हिन दफ़ा वरी ॾिसजो, इहो रुगो कागज़नि में करप्शन बि आहे, रुगो मिसमैनेजमेंट न आहे। मेजर बहितरी लाइ ॻाल्हि इहा आहे त ॻाल्हि त मां सोचियो त नंढी आहे, सोचियो त वॾी आहे। जेॾीमहिल त इहा लाट जेकी वेठी आहे ईवाननि में, जेॾीमहिल त इहे मराहत याफ़्ता लाट पर मिसमैनेजमेंट आहे असां वटि हलीम साहब एतिरी इदारनि में करप्शन आहे तमामु घणो, त बहितरी कीअं अची सघंदी? जेको वञो इलाज जेको आहे उहो दुबई सां कराईंदो आहे, जेको वॾो इलाज अमेरिका सां कराईंदो आहे। जेॾीमहिल त इहा लाट असैम्बलीअ में हूंदी ऐं आम माण्हू जंहिंजो मसइलो आहे की उनखे ॿार ॾे उरड़ी बि थींदी आहे, उनखे ॿार ॾे खे गंदे पाणी सां डायरिया बि थींदो आहे, मिनरल वाटर कोन पी सघंदो आहे, जेॾीमहिल ताईं उनजो ॿार बुख में थर में मरंदो बि आहे। जेकॾहिं इहे माण्हू जेॾीमहिल ताईं पॉलिसी मेकिंग में न ईंदा, जेॾीमहिल ताईं इहे माण्हू उन जॻह ते न वेठा हूंदा त इहे पंहिंजो फ़ैसिलो पाण कनि, ओॾीमहिल ताईं असां जहिड़ा, मां पंहिंजो पाण खे शामिल थो कयां। पर हलीम साहब असां वटि प्लानिंग या पॉलिसी मेकिंग थिए किथे थी? जॾहिं को इशू साम्हूं ईंदो आहे त वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं कयूं वेंदियूं आहिनि, पोइ वरी उन ॻाल्हियुनि खे छॾियो वेंदो आहे त जेको थी वियो सो गुज़री वियो, वरी मुस्तक़बिल में उहे ई ॻाल्हियूं असांजे ॿीहर साम्हूं अचनि थियूं नाअहली जे करे। असां वटि को पॉलिसी ऐं प्लानिंग जो को इदारो ई न आहे, को थिंक टैंक न आहे। दुनिया चाइना तरक़ी कई आहे, उते थिंक टैंक्स आहिनि, उते पॉलिसी प्लानिंग जी मिनिस्ट्रीज़ आहिनि, उते पॉलिसी ऐं इम्प्लीमेंटेशन जा उहे बि आहिनि, मॉनिटरिंग जा अलॻि सेल्स आहिनि। न को असां वटि इम्प्लीमेंटेशन प्रॉपर आहे, न को असां वटि मॉनिटरिंग सिस्टम आहे, न असां वटि पॉलिसी प्लानिंग आहे, न को थिंक, न को सोचियो थो वञे, न पॉलिसी बणाई थी वञे, न को मॉनिटरिंग कई थी वञे, न को उनखे पुठियां वञी ॾिठो थो वञे। ॻाल्हि इहा आहे त मां सम्झां थो त न को असां वटि को असां सभु, मां उनखे पंहिंजो पाण खे सिस्टम जो हिसो सम्झां थो। मां नथो चवां त मां को वॾो, असां बि सिस्टम में आहियूं। असां न तो असां वटि को पॉलिटिकल विल आहे, न घणनि माण्हुनि वटि न को दर्दमंदाना दिलि आहे। जेकॾहिं दिलि बि हुजे न, माण्हू कंहिं ॿिए खे ॿार खे मरंदे ॾिठे त हुनखे दिलि में सूरु थिए। माण्हू हालात अहिड़ा ॾिसे, शहरनि खे तबाही ॾिसे, लॉ एंड ऑर्डर जी सूरत तबाह ॾिसे, ॿारनि खे मरंदे ॾिठे, स्कूलनि खे बंदि ॾिसे, मां सम्झां थो दिलि बि तकलीफ़ हूंदी, बसि दिलि में। हलीम साहब प्रोग्राम जो वक़्तु बि ख़तमु थो थिए, आख़िरी सवाल तव्हांखां पुछणु चाहींदमि, हेतिरा जेके ॿार फौत थी विया आहिनि, हेतिरनि माइरनि जूं झोलियूं ख़ाली थी वियूं आहिनि, इन्हनि जी ज़िमेदारी केरु क़बूल ईंदो, या जेके मरी वियासीं छा ईअं ई मरी विया, उन्हनि जूं हयातियूं ईअं ई हुयूं? हा ईअं ई हुई न, ग़रीब जो ॿार हो न, मरी वियो, ॿियो अची वेंदो। ॻाल्हि इहा आहे, मां सम्झां थो इन जी ज़िमेवारी फिक्स थियणु घुरिजे। थरपारकर में जेके हेल्थ डिपार्टमेंट जा जेके माण्हू ज़िमेवार, उन्हनि खे ज़िमेदारी फिक्स थियणु घुरिजे। ऐं उनखे तव्हां DC हटाए छॾियो, कमिश्नर हटाए छॾियो, बाबा हेल्थ डिपार्टमेंट कंहिंखे हटायो तव्हां? पुछियो सही केरु ज़िमेवार हो? बाक़ी उरड़ी में बि जेके फौत थियनि पिया, फौरी तौर ते उन्हनि खे कैम्पनसेशन ॾिनी वञे, ग़रीब मिसकिन आहिनि उन्हनि खे इमदाद कई वञे। ऐं उरड़ी जे केसिस ते मां नथो सम्झां त उन ॿी को टीम मोकिलियो जेको ॾिसे वञी त केतिरी फौतगियूं थी आहिनि। इन ज़िमेवारनि खे मां सम्झां थो करार वाक़ई सज़ा न ॾिनी वेंदी। हर साल इहे वाक़िया थींदा ऐं हर साल ॿारड़ा मरंदा, वॾा मरंदा, ऐं असां चवंदासीं वरी ॿिए साल नई को ॻाल्हियूं करे छॾींदासीं। वॾी महिरबानी अव्हांजी, मां टाइम कढी प्रोग्राम में आया। नाज़रीन, अॼु जी ॻाल्हि प्रोग्राम जे वक़्त ते ख़तमु थो थिए। पंहिंजी मेज़बान सभिनी मेमण खे ॾींदा इजाज़त। अला वाई।